बेटे जकोण माता पिता, भाई और भेनो, जागे जागे ती आए हुए हमारे पामण पामणी, हमारे महान महान वक्ता कविजन लोग, आजेर कार्यक्रम असोलदरी गोकुळ नगर तांडा, तांडो जको छोटा छ पण काम मोटा छ। तांडो छोटो छ, काम मोटो। आज 12 तारीख, सवार 12 तारीखेन कळस चढे आळो छ। 11 तारीखेन आजेरो जमाव। हनुमानेर जसो कळस लाग जू तांडेरो बी कळस लाग जाणो। वा। हनुमानेर जसो कळस लागरो छ, हा, तांडेरो कळस लाग जाणो। जरूर। जागे जागे ती तम बला लिदे महान महान वक्ता, बडे प्रेमेती कार्यक्रम चाल्य। हनुमान मारुती रायारो कळस, मारुती रायारो कळस, पण कोई मत करो आळस। रात भरो कार्यक्रम बडे प्रेमेरो चाल्य। संत महात्मा के दिने। हा। काय सांगू आता संताचे उपकार। वा। मज निरंतर जागविता। हॅलो। काय द्यावे हवे ते उत्तरी, ठेविता पाय जीव थोडी। वा रे वा। साधू संतेरो उपकार छ। छ, छ। ए तांडेरे माई आज खूब सालेती परंपराती हमारे ईश्वर सिंह बाबाजी ए भक्तजन छे। हा। तो ओर उत्सव बनारे छ आज हनुमानेरो। जरूर। कार्यक्रम आछे प्रकारेरो चालिय। सामळताणी हे कार्यक्रमेर लाभ लेणु। हा। परिसरेर छा हम। हमेन काई वेळ जादा छेनी, थोडी वेळेर माई छ। हाव नी। कतरा, 20 क? 15रोच छ। हा। हा, 20 कच का? 20 छ। हा, ठीक छ। ओमान देखला। टेम छ हमेन मिनिट 20, एक टेम बोलन ढीस। हा। वा। वतरा। खर वात। खर वात केरो, मग काय लबाड केरो छू काय? हा, पण बरोबर। सद्गुरुनाथ महाराज की जय। जय भालमुखी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। गजानंद महाराज की जय। बजरंग बली हनुमान की जय। जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। बोल, बोल। राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। भिया। जय राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। वा, वा। राम कृष्ण हरी जय जय राम। बोला। राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। वा, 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 वा। जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। ए, जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। बोल, बोल। राम कृष्ण हरी जय जय राम। अरे भैया, ए भैया। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। ए, माया तोरी बाप की तो बदल बाळो। वा, वा। आजा मेळा बाप राजरे नामे तेरे गुण बोला। राम कृष्ण हरी जय जय राम। ए भिया। राम कृष्ण हरी जय जय राम। ए पेलो बेटा दूसरो दूसरो बेटा बड़ो। तो बड़ा जग पसारो तो से न्यारो। राम कृष्ण हरी जय जय राम। वाह, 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 वाह। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। ए राम, राम। हमारे सतनामेर माई हमारे समदी बाबू, हा। पिपला जाधव रेवाळ हमारे असोलदरी तांडा, ओरे सामेती 50 रुपया सप्रेम भेट, आज भेटी बद्दल धन्यवाद प्यारे भाइयों। वा। एकडी करो। एर सारू भगवानेन प्रार्थना करतानी काय? वेळ जादा छेनी, मोटो झोटो, मोटो झोटो, झोटो मार दूं छूं। मत बारीक मार। बारीक मारेन वेळ छेनी भिया। लार कुंदा रे जाय। आता रथी महारथी एमएलए जो कोण छ, आपणो काई छेनी। ओर सारूच कुंदा मत रकाड। ए लोक अतरा कसे सारू जमेच, मालम छ काई? हा। ए लोक काय? कसे सारू जमेच? कसे सारू? भारती बाई आणि हमार भाटे गामे रामराव भिया। वा रे वा, हनुमानेर कळस। ए दोई सारू जमे जो कोण छ। हावनी। आपणेन छाट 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 करणा कथा वेगळी। हा, बरोबर। कारण वो जगद्गुरु सेवालाल महाराजेन, हा, दी शब्देर माई प्रार्थना करा कोनी के? हावनी। चढे भाटा बेटो रे सेवालाल। ए, धुरा मारी रो मारो रे सेवालाल। बाळू नानू नायक राठोड ओर सामती। हा। 100 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। वा। और साथोसाथ काय? मुंडे पुरता मीठे बोला जरा, लोक बाजू जाव निंदा। मुंडे पुरता मीठे बोला जरा। ए, मुंडे पुरता मीठे बोला जरा। मुंडे पुरता मीठे बोला। मुंडे पुरता मीठे बोलच रे, लोक बाजू जान निंदा करच। हाव। कहा मुंडे पुरता मीठे बोलच, मुंडे पुरता केनी काई, आ बल्लाई से बी वेतो वन बला केनी। केनी, केनी। मुंडे पुरता मीठे बोलच रे, बाजू जान लोक निंदा करच। हाव नी। का निंदा करच? कसेन? हम फसरेचा कधीतरी कर हमारा सोबत निंदा लागनच। वा, वा, वा। कधीतरी हे कर्म कचाटेरे माई, संसारेरे माई हम लुब्ध वेरेच। हा, बंदेन। ये संसारे माईती परमार्थ हमेन घडेनी। वा। परमार्थ घडरो कोणती। कोनी। करण भजन कचा। काय? काय कचा? हा। मुंडे पुरता मीठे बोल। मुंडे पुरता मीठे बोला तर। ए, आंगेती कर राम राम। बाबा। कुठे लारा चाल बदनाम। बोल, बोल। अनया तो बला कर जरा। मुंडे पुरता मीठे बोला। निंदक असावे शेजारी। वा। निंदक असावे शेजारी। हा, निंदकाचे घरी असावे शेजारी कच। जत निंदा चालच। हावनी। दुसरे एखादी निंदा करो बी। हा। निंदा करेवाळो शेजारी रेणू कच। हावनी। निंदा जे कीधो कतो आंग निंदा करे जेर जोकळो पवित्र वच कचू। वा, वा। कारण कच आंगेती करच राम राम। हा, हा। पुटे लार चालच बदनाम। जरूर। अरे आचो छक बला कना कळच। कना कळ। लोक बाजू जा निंदा करच, निंदा। करे। पण निंदा कुण कुण किदे? कुण कुण? निंदा। हा। निंदा किदो देख शिशुपाल। वर घाले रे बेहाल। बोल, बोल। यादो गती मरण जावाचा। निंदा करो। मुंडे पुरता मीठे बोला। ए, निंदा किदो देख शिशुपाल। वर वेगे हाले रे बेहाला। यादो गती मरण जावा। मुंडे पुरता मीठे बोल। निंदा किदो एक शिशुपाल। हावनी। केर निंदा किदो? केरो? भगवानेर। हावनी। कृष्ण भगवानेर। कृष्णेन आगरी पूजारो मान दे दिनी जना वो शिशुपालेन रीस आई। हाव। निंदा करे लागो। हावनी। भगवान जना जलमो जना जो शिशुपालेर याडी केती। काय? देखते बरोबर मुंडी टूट गई और हाथ टूट गए थे। वा रे वा। पण ई माफी मांगी ती, मार बेटा चुका करनाके तरी माफी करेस कृष्णेन। हा। करू छू क लागो। हा। 100 माफ करू छू। वा। 100 रुपये म माफ करू नी। म कळेनी, वोर आंग मार्गच कळेनी। आता चालगी निंदा। चालगी। निंदा चालगी। हा बनी। भीम ढेर गदा लेलेन धासेन करे लागो। हा वा। देव के लागो, थाम। हा, थाम, थाम। गडबड मत कर। मत ते साबस। ओर 100 भरती वेदा। हा। जना 100 भरती वेगी जना होण्या करन सुदर्शन चक्र फेक दिनो। फेक दिनो महाराज, जनाच मुंडी काट नाको। तोळणा कस। हा बनी। निंदा करे जेर। हा। भगवानेर निंदा न करणू। ना, ना। साधू संतेर निंदा न करणू। न करणू। देवेर निंदा न करणू। हा बनी। आपण, हा, काय ताकद छू? काय ताकद? तो एर सारू भगवान प्रार्थना करे छे, भगवान। काय? ईश्वर ने विश्व बनाया, हाँ, हाँ। नर नारी का जोग जमाया। वा रे वा वा। क्या है शक्ति प्रभु तेरी, किसी से ना अंत न पाया। शाबास, शाबास। तारो अंत केनी कळेनी। कळेनी। करतानी तोन प्रार्थना कराचा, प्रार्थना। कराहो। तार नामेर माई वो ताकद छ। हा, हा। वेळ जादा छेनी, तमेन हमेन बोलेर कोनी के? हा, छे। एर सारू, हा। भगवान छी कत, हा। रेची कसे गो? वा। आचे आचे कोणती भगवानेरो कळो। कळो। तमेन हमेन काई कळेवाळो छ। अब देखनी कळ जगो सर। कारण, हा। दया सागर माचू दया सागर। दया सागर। दया सागर। ऋषी मुनी जपी तपी कीधे ते ध्यान। देख बेटे जंगले माई धुनी वो लगाना। जय तारा माधो पामरा। दया सागर। ऋषी मुनी जपी तपी लगाए ते ध्यान। वा, वा। अन एक बेटे जंगले माई धुनी वो लगाना। बोल, बोल। तेरी तारा। अरे बदले माया जो भला उतोला। ए दया सागर। अरे बदले माया जो। दया सागरा मचु पांबरा। हाव ना। हरी भजने माझो बलाऊं तो ना। करण म कोई ईश्वर ने विश्व बनाया। वा रे वा। नर नारी का जोग मिलाया, क्या है शक्ति प्रभु तेरी। हाँ, किसी से अंत न पाया। तारो अंत केनी कोती लागो करता परमात्मा। हाँ। तो साधु संत सुद्धा वर्णन किदे छ, वर्णन। किदे छ। आजो, आजो। खिलाड़ी पराती, आजो।